दोस्तों जी सिंध जी लतीफ़ दोस्तों ही मुंहिंजो आख़िरी लेक्चर आहे चौथों लेक्चर कंट्रोल सिस्टम्स जे बेसिक कॉन्सेप्ट्स खे अंडरस्टैंड करण जो ऐं कोशिशि कंदासीं त पाण हिनखे अॼु वाइंड अप कयूं हिन चौथे लेक्चर में। सो हींअर असां थोरो पंहिंजी मेमोरी खे रिफ्रेश कंदासीं ऐं जेको लास्ट पॉइंट मां तव्हांखे सुठे नमूने सां सम्झाइणु चाहियां थो उहा आहे इन जे फंक्शन्स जे बारे में। सो पहिरें लेक्चर में त असां पढ़ी आयासीं त 4 कंट्रोलर जा फंक्शन्स हूंदा आहिनि। सो 4 functions of a controller. छो त कंट्रोलर कंहिं बि कंट्रोल सिस्टम जो ब्रेन हूंदो आहे ऐं उन जा 4 फंक्शन्स हूंदा आहिनि त उहो कंट्रोलर छा छा कंदो आहे। सो हिकिड़ो त असां ही पढ़ी आयासीं ऑन ऑफ यो सिंपल ऑन ऑफ कंट्रोल सिस्टम, या हिनखे असां हिते इहो था चऊंसि ऑन ऑफ एक्शन था चऊंसि। हाणे हिनखे इहो थोरो सो नालो चेंज था कयूंसि ऑन ऑफ एक्शन या फंक्शन। सो हिकिड़ो कंट्रोलर आहे जंहिंमें जेको ऑन ऑफ एक्शन कंदो आहे ऐं ॿियो हुनजो एक्शन हूंदो आहे जंहिंखे असां चवंदा आहियूं प्रोपोर्शनल एक्शन या फंक्शन तव्हां चयोसि। ऐं नंबर 3 इंटीग्रल एक्शन ऐं चौथों आहे डेरिवेटिव एक्शन। हाणे हिननि चइनी में हे थोरो असांजी मेमोरी रिफ्रेश थी वई, असां पढ़ी वियासीं ऐं हीअ मूं तव्हांखे ॿुधायो त दिस इज़ द वेरी बेसिक कंट्रोल सिस्टम। So this is a very simple controller. ऐं इन टाइप जे कंट्रोलर में कोई रुगो ख़ासि फंक्शन कोन हूंदो आहे, सस्तो हूंदो आहे, चीपर, ऐं हिन जो कमु सिर्फ़ु इहो हूंदो त ऑन या ऑफ करे। उन खां पोइ ही आहिनि ॿिया ॿ, त ही जेको आहे प्रोपोर्शनल कंट्रोलर। हाणे हिकिड़ा कंट्रोलर ईंदा आहिनि जंहिंमें सिर्फ़ु इहो हिकिड़ो ही फंक्शन हूंदो आहे। हाणे हिकिड़ो अहिड़ो कंट्रोलर आहे, सपोज़ हिकिड़ो तव्हां वटि सिस्टम आहे हिकिड़ो बॉक्स में हीअ अचे थो ऐं ही कंट्रोलर आहे हिकिड़ी क़िस्म जो। हिन कंट्रोलर में सिर्फ़ु हिकिड़ो ई फंक्शन आहे त हिनखे पी फंक्शन असां चवंदा ही कंट्रोलर जेको आहे असांजो कंहिं बि सिस्टम में हिन में इनपुट ईंदी ऐं हिनखे ऐं ॿी हिन में ईंदी असांजी आउटपुट जो असांखे ॾींदो, पर उहा जेका ॾींदो उहा बेस्ड ऑन प्रोपोर्शनल आहे। हिनखे असां ॾींदासीं सेट पॉइंट। हुन सेट पॉइंट जेका ॾींदासीं उन हिसाब सां हुन में जेका बि चेंजिस ईंदियूं उन में इहो हुनजो प्रोपोर्शनल एक्शन हुन में खणंदो। पर हिन में तव्हांखे मूं ॿुधायो त ही असांजे लाइ हमेशह प्रॉब्लम क्रिएट कंदो आहे ऐं हिन में हमेशह असांखे ही ऑफ सेट अहिड़ो पैदा थींदो आहे। ऑफ सेट कंडीशन जेका ही क्रिएट कंदो आहे ऐं इहा ऑफ सेट जेका आहे असांखे हिनखे असां एलिमिनेट करणु था चाहियूं। सो उन प्रोसेसिस में जंहिंमें असांखे हिन ऑफ सेट हिकिड़ा प्रोसेस अहिड़ा हूंदा आहिनि जंहिंमें ऑफ सेट जो असां जे लाइ को मसइलो कोन हूंदो आहे, त उन्हनि जे लाइ असां सिर्फ़ु ही कंट्रोलर ख़रीद कंदा आहियूं ऐं हिन कंट्रोलर में जेको वॾा फंक्शन्स कोन हूंदा आहिनि, सिर्फ़ु इहो हिकिड़ो ई एक्शन हूंदो आहे जेको कंदो आहे। पर के प्रोसेसिस वरी इंडस्ट्री में अहिड़ा हूंदा आहिनि जो उन्हनि प्रोसेसिस खे टाइट कंट्रोल करण जे लाइ इहे गुंजाइश न हूंदी आहे त असां ऑफ सेट खे जेको आहे बर्दाश्त करे सघूं उन प्रोसेस में। पोइ उन प्रोसेसिस जे लाइ इहो ज़रूरी आहे त तव्हां उन ऑफ सेट खे ख़तमु करण जे लाइ अहिड़ो नओं हिकिड़ो ॿियो तव्हां कंट्रोलर ख़रीद कयो। उन कंट्रोलर में हीउ जेको हूंदो उन में इहे त प्रोपोर्शनल त हूंदो ई हूंदो, पर उहो जेको कंट्रोलर हूंदो उन में असल में हिन कंट्रोलर खां वॾो हूंदो। उन में इहे 2 फंक्शन्स हूंदा, हिकिड़ो त प्रोपोर्शनल कंट्रोल हूंदो ऐं ॿियो उन सां गॾोगॾु हिकिड़ो हूंदो फंक्शन इंटीग्रल, त हुनखे PI कंट्रोलर चवंदा आहियूं सिंपली। सो हिन में वरी असांजी अगेन इनपुट हूंदी ऐं इन कंट्रोलर में असां साॻिए नमूने सां सेट पॉइंट ॾींदासीं ऐं ही कंट्रोलर असांखे उन में प्रोपोर्शनल एक्शन बि वठंदो ऐं इन सां गॾोगॾु इंटीग्रल एक्शन्स बि वठंदो जेतिरी असां हिन में सेटिंग कंदासीं। सो हिन में जेका असां सेट पॉइंट ॾींदासीं माना इहे 2 सेट पॉइंट्स हूंदियूं आहिनि। सेट पॉइंट हिकिड़ी हिन जी अलॻि हूंदी आहे इंटीग्रल जी ऐं हुनजी अलॻि हूंदी आहे। सो ही ॿिन्ही खे अलॻि था कयूंसि।
हाणे हिन में जेका हीअ सेट पॉइंट हूंदी उहा हूंदी हिन जी पंहिंजी सेट पॉइंट हूंदी आहे ऐं हिन जी पंहिंजी अलॻि सेट पॉइंट हूंदी आहे। ॿ सेट पॉइंट्स हिन में असां ॾींदासीं। हिकिड़ी सेट पॉइंट असां ॾींदासीं प्रोपोर्शनल जे लाइ, एक्शन जे लाइ, ऐं ॿी असां सेट पॉइंट हुन में सेट कंदासीं इंटीग्रल जे लाइ। हाणे इहे सेट पॉइंट्स कहिड़े क़िस्म जी हूंदियूं आहिनि। हाणे हिन में जीअं लेवल आहे सो असां हिन में बसि चवंदासीं 10 फीट असांखे खपे, 10 फुट लेवल खपे, या ही कंहिं टेम्परेचर खे थो हीअ जेके लेवल खे थो कंट्रोल करे त असां चवंदासीं 10 फुट हीअ जेके लेवल जो कंट्रोलर आहे। जेकॾहिं हिन जी जाइ ते ही लेवल जी जाइ ते हिकिड़ो ॿियो कंट्रोलर आहे, असांजो प्रोसेस जेको आहे टेम्परेचर कंट्रोल प्रोसेस आहे, त उन में वरी असां हिनखे जेका सेट पॉइंट ॾींदासीं और लेवल जेको हुनजी टेम्परेचर कंट्रोल जे लाइ हूंदो असां हुनखे टेम्परेचर जी सेट पॉइंट हुनखे ॾींदासीं त केतिरो टेम्परेचर असांखे उहो मेंटेन करे। हाणे हिकिड़ो फर्ज़ु कयो वाटर टैंक आहे ऐं असां चऊं था त हिन वाटर टैंक में असांजो फर्ज़ु कयो त 30 डिग्री सेंटीग्रेड हुन में पाणी मेंटेन थिए त असां हिनखे इहो टेम्परेचर उहो ॾींदासीं उन कंट्रोलर खे जेको उन प्रोसेस में। ही डिफरेंट प्रोसेसिस आहिनि, ही लेवल प्रोसेस आहे, ही टेम्परेचर प्रोसेस आहे। अहिड़े नमूने हिकिड़ो फ्लो प्रोसेस आहे, मिसाल फ्लो में वरी असां फ्लो जी जेका सेट पॉइंट ॾींदासीं हुन कंट्रोलर खे उहा ॾींदासीं फर्ज़ु कयो त असांखे खपे थो 20 लीटर्स पर सेकेंड जे हिसाब सां असां चऊं था हुन कंट्रोलर जी जेका सेट पॉइंट इहा हुजे त इहा त थी ही डायरेक्ट ही लेवल्स असां ॾींदा आहियूं प्रोपोर्शनल खे। पर जेका वरी असां सेटिंग्स हिन इंटीग्रल जी कंदा आहियूं उन जा ॿ टाइप्स हूंदा आहिनि। इंटीग्रल जी सेटिंग्स हे हिननि फुटनि या सेंटीग्रेड्स या लीटर्स पर सेकेंड्स इन में न हूंदी आहे। ऐं हर प्रोसेस जे लाइ जेको इंटीग्रल हूंदो आहे उन में हिन जे ॿ टाइप्स हूंदा आहिनि। हिकिड़े तरीक़े में खे असां चवंदा आहियूं रिपीट्स पर मिनट। हाणे हिकिड़ो तरीक़ो हूंदो उनखे मां तव्हांखे ॿुधायां थो छा खे चइबो आहे रिपीट्स पर मिनट। हिनखे चवंदा हेतिरा दफ़ा रिपीट कर। या वरी ॿियो ऑप्शन इहो हूंदो आहे त किन में वरी हिन जो ॿियो तरीक़ो हूंदो आहे उनखे असां चवंदा आहियूं ऐं हिन रिपीट्स पर मिनट खे असां चवंदा आहियूं रीसेट टाइम बि चवंदा आहियूं असां। हिन जे लाइ ॿियो लफ़्ज़ जेको यूज़ थींदो आहे उहो हूंदो आहे रीसेट टाइम। सो जेकॾहिं मां तव्हांखे चवां त हिन इंटीग्रल कंट्रोलर जो रीसेट टाइम हेतिरो रखो फर्ज़ु कयो 2, त इन 2 जो मतिलबु आहे त मां तव्हांखे चवां त 2 रिपीट्स पर मिनट। जेकॾहिं मां तव्हांखे चवां त हिन 2 रिपीट्स पर मिनट रखो तॾहिं साॻी ॻाल्हि आहे। जेकॾहिं मां तव्हांखे चवां थो रिपीट्स पर मिनट ही लफ़्ज़ मां यूज़ नथो कयां ऐं तव्हां मुंहिंजे वास्ते मां लफ़्ज़ ॿुधो था रीसेट टाइम, मां चाहियां थो रीसेट टाइम तव्हां कयो त तव्हां 2 रखंदो त 2 जो मतिलबु इहो कोन्हे त 2 मिनट्स, 2 जो मतिलबु आहे त 2 रिपीट्स पर मिनट। ऐं ॿियो तरीक़ो जंहिंसां हिन जी सेटिंग असां कंदा आहियूं उन ॿिए तरीक़े खे वरी असां चवंदा आहियूं मिनट्स पर रिपीट। असां चवंदा आहियूं हिन जे उपतड़ में आहे मिनट्स पर रिपीट। ऐं हिनखे असां ॿियो लफ़्ज़ हिन जे लाइ यूज़ कंदा आहियूं जंहिंखे असां चवंदा आहियूं असल में हिनखे चवंदा आहियूं रीसेट टाइम। ऐं हुनखे असां चवंदा आहियूं रीसेट रेट। हिनखे असां रीसेट टाइम कोन चवंदा आहियूं पर हिनखे असां चवंदा आहियूं रीसेट रेट। सो हिनखे थोरो ड्रायस पोइ हुनखे वरी थो लिखूंसि त जीअं थोरो क्लियर थी वञे। या वरी असां अचे थो हिन ते ॿिए पेज ते तव्हांखे मां वरी हिनखे मिटाए पोइ वरी तव्हांखे वरी सही नमूने सम्झायां थो त इहो छा हूंदो आहे। सो हाणे हिते मां बसि सिंपली लिखां थो PID जीअं असांखे सम्झ में सवलाई में सम्झ में अचे। हिनखे असां मां लिखांसि थो PID कंट्रोलर, PID कंट्रोलर्स। हाणे हिकिड़ो कंट्रोलर जंहिंमें ही 3 फंक्शन्स हुजनि उनखे असां चवंदासीं PID कंट्रोलर। हिकिड़ो कंट्रोलर उहो आहे जंहिंमें सिर्फ़ु P एंड I 2 फंक्शन्स आहिनि त उनखे असां चवंदासीं PI कंट्रोलर। ऐं हिकिड़ो कंट्रोलर आहे जंहिंमें सिर्फ़ु ही प्रोपोर्शनल आहे उनखे असां चवंदासीं P कंट्रोलर। ही सभिनी खां सादो हूंदो, सस्तो हूंदो। हिन में 2 फंक्शन्स आहिनि P एंड I, हिनखे असां चवंदासीं
PI कंट्रोलर ऐं वरी उहो कंट्रोलर जंहिंमें वरी टई फंक्शन्स हुजनि हुनखे चवंदा आहियूं PID कंट्रोलर। सो हाणे असां चऊं था त मूं तव्हांखे ॿुधायो त P जेको कंट्रोलर आहे हिन P कंट्रोलर में सिर्फ़ु असां जी जेका सेट पॉइंट हूंदी आहे P कंट्रोलर जे लाइ उहा सेट पॉइंट हूंदी आहे अकॉर्डिंग टू द प्रोसेस वेरिएबल। माना जहिड़े क़िस्म जो प्रोसेस हूंदो उन हिसाब सां हाणे हिन जा एग्ज़ाम्पल्स असां ही फॉर एग्ज़ाम्पल हिन एग्ज़ाम्पल्स मूं तव्हांखे ॿुधायो त 10 फीट हिकिड़ो एग्ज़ाम्पल इहो। ॿियो एग्ज़ाम्पल मूं तव्हांखे ॿुधायो त फर्स्ट कयो असांखे खपे 30 डिग्री सेंटीग्रेड। ही थियो वञे फर्स्ट कयो त लेवल जे लाइ, हीअ आहे असांजो टेम्परेचर जे लाइ, ऐं नंबर 3 जेकॾहिं फ्लो जो आहे त असां फर्स्ट कयो त असांखे खपनि 25 लीटर्स लीटर्स पर सेकेंड या क्यूबिक फीट पर सेकेंड। त हीअ असांजो हिकिड़े क़िस्म जो हिन मां ख़बर पए त हीअ आहे फ्लो कंट्रोल जे लाइ। ऐं अहिड़े नमूने सां असां वटि जेकॾहिं प्रेशर आहे त हुनजे लाइ असां चवंदा असांखे खपे 40 PSI पाउंड्स पर स्क्वायर इंच एतिरो मेंटेन करे। सो ही यूनिट्स कहिड़ा थी सघंदा त हिन ही जेका सेट पॉइंट हूंदी आहे उन सेट पॉइंट में असां ही वैल्यूज़ उन प्रोसेस जे हिसाब सां रखंदा आहियूं। ऐं हाणे अचूं था इन इंटीग्रल ते त ही जेको इंटीग्रल एक्शन आहे इन इंटीग्रल जे लाइ इंटीग्रल सेटिंग्स। त इन जूं सेटिंग्स जेके आहिनि उहे कीअं कंदा आहियूं त इन जूं सेटिंग्स जा ॿ तरीक़ा आहिनि। हिकिड़ो तरीक़ो इहो आहे, हिकिड़ो मेथड 1। ही मेथड 1 जेको आहे इन में जी जेका सेटिंग हूंदी आहे उहा असांखे सेटिंग हूंदी आहे उनखे असां चवंदा आहियूं रिपीट्स पर मिनट। ऐं ही मां तव्हांखे ॿुधायां थो रिपीट्स पर मिनट छा खे रिपीट करे हिकिड़े मिंट में। ऐं हिन खे असां also known as AKA means also known as reset rate। रिसेट रेट त केतिरी रेट सां उनखे रिसेट कंदो रहे। छा खे रिसेट कंदो रिपीट्स खे, उहो आहे असांजो उन इहो रिपीट्स छा खे कंदो उहो असल में रिपीट कंदो आहे एरर खे। माना जेका एरर सिग्नल हूंदो उन एरर खे सिग्नल खे घणा दफ़ा रिपीट करे हिकिड़े मिंट में त जीअं उहो एरर ख़तमु थी वञे। ऐं मेथड 2 जेको आहे हिन जो मेथड 2 किन कंट्रोलर्स में वरी ही मेथड यूज़ थियल हूंदो आहे, किन में इहो हूंदो आहे। हिन में असां जेको हूंदो आहे उहो हूंदो आहे मिनट्स पर रिपीट। मिनट्स पर रिपीट माना जेको हिकिड़ो ई दफ़ो रिपीट करे उन खे में घणा केतिरो वक़्तु लॻाए। त हिन खे असां चवंदा आहियूं रीसेट टाइम। सो जेकॾहिं मूं वटि हिकिड़ो कंट्रोलर आहे ऐं उन में मां ॾिसां थो त उन जी जेका सेट पॉइंट आहे उहा आहे रीसेट टाइम। त मूंखे फ़ौरन ख़बर पइजी त रीसेट टाइम जो मतिलबु आहे त मिनट्स पर रिपीट। माना हाणे जेका उन जो मतिलबु आहे त उते जेका एरर हूंदी उन एरर जो जेको हूंदो अमाउंट उहा जेतिरी बि एरर हुजे उन एरर खे हिकिड़ो दफ़ो रिपीट करण में घणा मिंट लॻंदा। त मां फर्ज़ कयो चाहियां थो त 2 सेटिंग आहे फर्ज़ कयो 2 मिनट्स। त मां हिन जॾहिं हुन में प्रोग्राम कंदुसि हुन कंट्रोलर जी सेटिंग कंदुसि 2 मिनट्स त हिन जो मतिलबु आहे त उहा जेका एरर हूंदी उन एरर खे हिकिड़ो दफ़ो उन एरर ते रिस्पॉन्ड करण जे लाइ हिनखे लॻंदा 2 मिंट। पर जेकॾहिं मूं वटि हिकिड़ो कंट्रोलर आहे जंहिंमें वरी ही तरीक़ो आहे सेटिंग जो उहो आहे रिपीट्स पर मिनट। त हिन में वरी जेकॾहिं मां सेटिंग कयां थो 2 त हिते 2 जो मतिलबु आहे त 2 टाइम्स इट विल रिपीट इट सेल्फ। सो इहा एरर मैसेज जेको आहे कंट्रोलर उनखे 2 सिग्नल मोकिलींदो। हिकिड़ो दफ़ो पहिरें सिग्नल मोकिलींदो, वरी उनखे ॿियो दफ़ो मोकिलींदो हिकिड़े
मिनट में। जेकॾहिं हिते मुंहिंजी सेटिंग 3 हूंदी 3 रिपीट्स पर मिनट त उनखे 3 दफ़ा रिपीट कंदो, हिकिड़ो दफ़ो ॿियो दफ़ो टियों दफ़ो 3 दफ़ा रिपीट कंदो हिकिड़े मिनट में। सो इहे ॿ तरीक़ा आहिनि हिन जा इंटीग्रल कंट्रोलर जा। हिकिड़ो आहे रीसेट रेट या जंहिंखे असां चवंदा आहियूं रिपीट्स पर मिनट, ऐं ॿिए खे असां चवंदा आहियूं रीसेट टाइम या हुनखे चवंदा आहियूं मिनट्स पर रिपीट, पर मोस्टली ही लफ़्ज़ यूज़ थींदा आहिनि रीसेट रेट। ऐं हिकिड़ो ॿियो मैन्युफैक्चरर आहे, उहो मैन्युफैक्चरर पंहिंजो जंहिं कंट्रोलर ठाहियो आहे उहो वरी असांखे चए थो त हुन में जो मैनुअल जेको मोकिले थो हुन मैनुअल में लिखियलु हूंदो हुन जो रीसेट रेट जेके आहिनि से हेतिरी रेंज तव्हां हुन में करे सघो था। सो हिननि में इहे ॿ तरीक़ा हूंदा आहिनि। सो मां सम्झां थो हाणे तव्हांजी पॉइंट क्लियर थी हूंदी। हाणे वरी असां अचूं था हिन डी एक्शन ते, त जेको डेरिवेटिव कंट्रोल आहे उन डी जो जेको सेट पॉइंट आहे उहा असां छा में ॾींदा आहियूं, ऐं डी छा कंदो आहे। डी वरी असल में कंदो आहे रेट ऑफ चेंज। इहो ॾिसंदो आहे त कंहिं प्रोसेस में जेका तब्दीली अचे थी उन तब्दीली जी रेट केतिरी आहे, केतिरो फास्ट तब्दीली थी अचे, ही उन तब्दीली जे हिसाब सां एक्शन कंदो। ऐं हिन जो जेको यूनिट आहे हिन जी सेटिंग जेका हूंदी आहे उहा हूंदी आहे मिनट्स में। सो हिनखे असां चवंदा आहियूं रीसेट टाइम या सिंपली मिनट्स में हूंदो आहे त केतिरा मिनट जेको। सो जेकॾहिं हिन जी मां सेटिंग कयां थो 2 मिनट्स त हू 2 मिनट्स में उहो एक्शन वठंदो। हाणे इहो एक्शन असल में हिन जो एग्ज़ाम्पल तव्हांखे मां ॾींदुसि जीअं तव्हांखे ख़बर पए त ही 2 मिनट्स जो मतिलबु छा आहे, छा कंदो आहे 2 मिनट्स में। हाणे हीअ असल में डेरिवेटिव जो इन जो सिंपल एग्ज़ाम्पल इहो थो ॾियांव त तव्हां फ़र्ज़ु कयो त हिते हिकिड़ो फुटबॉल जो ग्राउंड आहे ऐं हीअ हिन जो हिते बीठो आहे फुटबॉल में, हिन जी नेट आहे पुठियां ऐं हिते हिन जो गोलकीपर बीठो आहे ऐं हेॾे हिकिड़ो माण्हू ॿियो रांदीगर आहे जेको हिकिड़े बॉल खे किक थो हणे ऐं हीअ बॉल हितां अचे थो जेको हिन ॾे वेंदो। हाणे हीअ हेतिरो परे आहे, हाणे हीअ जेको हिते बीठो आहे गोलकीपर, हिन गोलकीपर खे इहो नज़र ईंदो हितां त बॉल केतिरी स्पीड सां वञे थो। हाणे हीअ हिते बीठो आहे, हाणे हिते जॾहिं बीठो आहे जॾहिं बॉल हितां ॾिसे थो हितां मथे अचणु शुरू थियो हेॾे त हीअ फौरन छा कंदो, एक्शन खणंदो। हीअ फौरन तकिड़ो तकिड़ो हेॾे भॼी वेंदो, अॻुवाट बीह रहंदो हिते, पोइ जीअं जीअं बॉल ईंदो त हिन बॉल खे पकड़ींदो, या हीअ बॉल हेॾे थो वञे त हीअ फौरन हिन पासे भॼी हिन जाइ ते बीह रहंदो अॻुवाट जेसिताईं वञी, माना हीअ अॻुवाट हुते बीहंदो, पोइ हीअ जेसिताईं हीअ हितां अचणु शुरू थिए थो हीअ अॻुवाट हिते हितां डोड़ी अचे त हिन खां अॻु झले बीह रहियो। हिन अॻु झले बीहण जो जेको एक्शन आहे इन खे असां चवंदा आहियूं डेरिवेटिव कंट्रोल। त हिनखे ख़बर हूंदी आहे त हीअ रेट ऑफ चेंज, हीअ ॾिसंदो त केतिरी तेज़ी सां हीअ बॉल अचे थो, जेतिरी तेज़ी सां हिन जज करे वरितो त हेतिरी तेज़ी सां थो अचे थी, फौरन उन तेज़ी सां हे वेंदो ऐं हुते बीह रहंदो। हिन ख़बर त हाणे जेसिताईं पहुचंदो तेसिताईं मां अॻे हुते बीठो आहियां। सो इन खे चइबो आहे रेट ऑफ चेंज। ऐं अहिड़ो कंट्रोलर जेको प्रोसेस में अहिड़े क़िस्म जी तब्दीली ॾिसे त हीअ फौरन क्विक एक्शन खणंदो, क्विक एक्शन खणण खां पोइ उते वेट कंदो जेसिताईं हीअ हुनखे वञी उते उन जाइ ते सेट पॉइंट ते वञी रोकींदो। सो इन खे इहो असल में यूज़ थींदो आहे हिन सॼो प्रोसेस खे। सो इहो कॉन्सेप्ट असल में PID कंट्रोलर्स जो, त DI डेरिवेटिव कंट्रोल छा कंदो आहे ऐं उहो कीअं एक्शन खणंदो आहे, ऐं इहो माना पहिरें इट टेक्स क्विक एक्शन फर्स्ट, हे क्विकली उते वञी बीहंदो एंड देन स्लोली इट विल एडजस्ट इटसेल्फ। सो पंहिंजे सेटिंग्स जो हिते वञी बीह रहियो, पोइ बॉल खे त हीअ ॾिसंदो थो रहे, थी सघे बॉल थोरो हेॾे हुजे, थी सघे थोरो हेॾे हुजे, त फौरन हिते पहुची त वियो आहे, हिते पहुचण खां पोइ पाण खे थोरो अॻिते पोइ हिते एडजस्ट कंदो, जीअं बॉल ईंदो त हुनखे पकड़ींदो। त ही कंट्रोलर अहिड़े ई तरीक़े सां, इहे जेको मूं तव्हांखे आम लाइफ मां जो एग्ज़ाम्पल ॾिनो, इन एग्ज़ाम्पल खे सम्झण खां पोइ तव्हांखे सम्झी ईंदो त ही डेरिवेटिव कंट्रोल कीअं कंट्रोल कंदो आहे प्रोसेस खे। सो मां सम्झां थो त हाणे ही असांजी ही जेको आहे ही ईंदो कहिड़े नमूने सां ईंदो हिते, ऐं ही तव्हांखे ही सम्झ में अची वेंदो, कॉन्सेप्ट सॼो क्लियर थी वेंदो त रेट ऑफ चेंज ही कीअं थो थिए ऐं ही कीअं थो एक्शन वठे हिते। सो इहो मोस्ट इम्पॉर्टेंट हो PID कंट्रोलर, PID कंट्रोलर। सो इहे हिन में ही फंक्शन्स आहिनि, हिकिड़ी कंट्रोलर में 3 फंक्शन्स आहिनि। पोइ हिन में तव्हांखे जंहिंजी ज़रूरत हूंदी तव्हां उहो फंक्शन एक्टिवेट कंदो, ॿियनि खे जंहिंजी ज़रूरत न हूंदी हुनखे तव्हां यूज़ न कंदो। हाणे मां हिकिड़ो फ़र्ज़ु कयो त हीउ परचेज़ कयो आहे पंहिंजे सिस्टम जे लाइ, ऐं PID कंट्रोलर वधीक पैसा ख़र्च करे
ऐं हिन कंट्रोलर खे मां जंहिं प्रोसेस में लॻायां थो फर्ज़ कयो त उहो मुंहिंजो प्रोसेस स्लो प्रोसेस कोन्हे को जंहिं मतिलबु मूंखे ही फीचर ही फंक्शन न खपंदो उहो स्लो प्रोसेस न आहे उन में मूंखे ही फंक्शन न खपंदो डेरिवेटिव जो त पोइ उन में मां हिन फंक्शन खे डीएक्टिवेट करे छॾींदुसि हिनखे डिसेबल कंदुसि त ही फंक्शन एक्शन ई न वठे बाक़ी सिर्फ़ु हिन ॿिनि खे एक्टिवेट कंदुसि पर जेकॾहिं वरी उहो मां पैसा वधीक ख़र्च थो कयां चवां त मूं वटि हिकिड़ो रोबस्ट कंट्रोलर हुजे पर मां जंहिं प्रोसेस ते हिनखे लॻायां थो जंहिंमें ही ॿई फंक्शन्स मां यूज़ नथो कयां हिन ॿिन्ही फंक्शन जी सेटिंग मां ऑफ करे छॾींदुसि ऐं सिर्फ़ु हुन में ही कंट्रोलर जेको उहो एक्शन वठंदो सो इहो आहे PID कंट्रोल्स जे बारे में हिकिड़ो तव्हांखे बेसिक इंफॉर्मेशन ते कीअं था कनि ऐं हिन जो वरी पोइ वधीक डिटेल्स आहिनि काफ़ी त हुन जूं सेटिंग्स ॿियूं कहिड़ियूं थींदियूं आहिनि गेन्स छा हूंदो आहे उहो कीअं कंट्रोल कबो आहे ऐं इहे वधीक काफ़ी थोरा एडवांस आहिनि सिस्टम्स पर हीअ जीअं त असांजो लेक्चर सीरीज़ जेका आहे बेसिक कॉन्सेप्ट्स ते ॿधल हुई जंहिंजे करे मूं तव्हांखे बेसिक इंफॉर्मेशन हिन जी ॾिनी त इहे सिस्टम्स कीअं कंट्रोल कंदा आहिनि ऐं हिन खां पोइ वरी ॿी हिकिड़ी मां हिकु लेक्चर चवंदो त तव्हांखे ॾेखारियां त कंट्रोलर्स असल में कहिड़ी शिकल जा हूंदा आहिनि फिज़िकली उहे कीअं हूंदा आहिनि ऐं डिस्ट्रीब्यूटेड कंट्रोल सिस्टम छा खे चइबो आहे ऐं उन में ही स्केडा सिस्टम आहे जीअं असांजे ग्रिड स्टेशन्स में यूज़ कंदा आहिनि उन जो नालो आहे स्केडा ऐं पर इन्हनि सभिनी कंट्रोलर्स में पावर ट्रांसमिशन लाइन्स में इन कंट्रोलर्स में जेके रिमोट कंट्रोल्स ते कंट्रोल कंदा आहिनि जंहिंजा नाला त मुख़्तलिफ़ आहिनि डिस्ट्रीब्यूटेड कंट्रोल सिस्टम ऐं फलाणो कंट्रोल सिस्टम स्केडा सिस्टम ऐं टेली नेटवर्क रिमोट टर्मिनल यूनिट इहे नाला मुख़्तलिफ़ हूंदा आहिनि पर उन्हनि में जेके कंट्रोलर यूज़ थींदा आहिनि उहे कंट्रोलर जा फंक्शन्स ई साॻा हूंदा आहिनि जेके मूं हिते तव्हांखे एक्सप्लेन कया पोइ उहे वरी मां तव्हांखे ब्रीफली ॿुधाईंदुसि त उहे हिकु ॿ ब्लॉक डायग्राम ठाहे त इहे किथां सिग्नल्स उहे करे वेंदा आहिनि सो हिते असां पाण खे वाइंड अप था कयूं उमेद त हीअ तव्हांखे लेक्चर सीरीज़ जेका आहे सा हिनखे तव्हां इंजॉय कयो हूंदो ऐं हिन मां कुझु गेन कयो हूंदो ऐं हिनखे जेकर तव्हां लाइक कयो त तव्हांजो ख़बर पवंदी त तव्हांखे केतिरी पसंदि आई न आई या हिन में अञा को थोरो हिनखे बहितर नमूने सां प्रेज़ेंट कजे त उहो तव्हां ॿुधाइजो त हिनखे कीअं असां बहितर नमूने सां प्रेज़ेंट कयूं ओके सो पाण हाणे वठूं था इजाज़त पोइ वरी मिलंदासीं ॿी सीरीज़ में तेसिताईं जी लतीफ़